जय जोहार संगी हो। आज के जउन कहानी हे, ते हमर मानसिकता के बारे म बताथे कि कइसे हमन एक साधारण जिनगी ला जियत अपन पूरा जिनगी ला बिता देथन, जबकि ए मानुष जीवन ह हमर क्षमता के उपयोग करे बर मिले हे। एकर बने तरीका ले उपयोग नइ करे ले हमन ला बड़ पीड़ा भोगे ला तको परथे। अउ तब हमन का करथन? एमा अपन किस्मत ला या भगवान ला दोष दे बर चालू कर देथन। भगवान ह सब झन ला बरोबर चीज ही दे हे। जरूरत हे त मात्र अपन मानसिकता ला बदल के जिनगी ला बने ढंग से जियत बड़ ऊंचाई म पहुंचे के। एक ठन गांव म मड़ई मेला लगे रथे, जेमा गोलू तको अपन बाबू के संघरा जाय रथे। मेला म गोलू ह रैचुली झूलथे, गुपचुप खाथे अउ बड़ मजा करथे। आत खानी गोलू के बाबू गोलू बर दो ठन फुग्गा बिसाथे। गोलू बर ए फुग्गा ह कोनो अइसने तइसने फुग्गा नइ रहाय, ओहा तो ए फुग्गा मन के नाव घलो धर ले रथे। एक ठन ला कथे उड़े वाला फुग्गा, त दूसर ला कथे गिरे वाला फुग्गा। घर आत खानी मोटर म बइठे गोलू हा एक टक लगाए ओ दूनों फुग्गा ला निहारत रथे। ओहा देखथे कि एक ठन फुग्गा हा मोटर के छत ले चटके रथे, त दूसर हा ओकर सीट म माढ़े रथे। उड़े वाला फुग्गा हा बड़ सुरक्षित रथे, काबर कि ओहा तो ऊपरे ऊपर उड़त रथे। फेर खाल्हे वाले फुग्गा बर बड़ ध्यान देना पड़थे कि कोनो ओकर ऊपर झन बइठ जाय। अब थोरकिन देर बाद गोलू अपन घर पहुंच जथे। गोलू के बाबू हा खटिया म बइठे चाय ला पियत रथे। अइसने म गोलू हा अचानक बाबू ला कथे, "बाबू, मोला एक ठन बात समझ म नइ आवत हे।" बाबू कथे, "का बात बेटा?" त गोलू हा कथे, "ए एक ठन फुग्गा हा काबर ऊपर डहार जावत हे, अउ ए दूसर फुग्गा हे, ते हा खाल्हेच म माढ़े हे। जब मेंहा एला मारथंव या ऊपर डहार फेंकथंव, त थोरकिन एहा उड़ियाथे, फेर खाल्हेच म जाके गिर जथे। अइसे काबर होथे?" एमा बाबू हा गोलू ला बड़ अच्छा शिक्षा देथे। बाबू हा कथे, "तोर जो फुग्गा हा उड़िहात हावे ना, ओमा एक ठन विशेष गैस भरा हे, जेला हीलियम गैस कथे, अउ इही गैस हा तोर ए फुग्गा ला ऊपर डहार उड़ावत हे। अउ जउन तोर खाल्हे म माढ़े वाला फुग्गा हे, ओमा तो अइसने तइसने हवा ह भरा हे, जउन हमन फूंकथन, तेमा तको रथे, अउ उही हवा ह ए फुग्गा के अंदर अउ बाहर दूनों जगह हाबे। एकरे सेती ए ह हरदम खाल्हेच म गिरत रथे। एला जब ते अपन ताकत ले उड़ाबे, तभे तक एहा उड़ही, तहन फेर खाल्हेच म जाके गिर जही।" बाबू हा फेर कथे, "तोर उड़े वाला फुग्गा म जो हीलियम गैस भरा हे, ओला बड़ मेहनत से बनाना पड़थे। तेकरे सेती एहा एक विशेष गैस होथे। तोर ए फुग्गा के बाहिर अइसने हवा हरे, फेर एकर अंदर ओ विशेष गैस हाबे, जेहा कभू तोर फुग्गा ला खाल्हे म गिरन हीच नइ दे।" अब एला सुन के गोलू हा एकदम खुश हो जथे अउ कथे, "मेंहा समझ गेंव बाबू।" गोलू के खुशी ला देख के अइसे लगथे, जइसे ओला कोई बड़े जान खजाना हाथ लग गे होही। बाबू ह कथे, "का समझेस बेटा?" त गोलू का कथे कि अगर ऊपर उठना हे ना, त अंदर म कुछु विशेष होना चाहिए, नहीं तो जिनगी भर नीचे हीच म रहि जबो। अब गोलू हा ओ गैस वाला फुग्गा ला अपन संघरा ले जथे अउ हवा भरे वाला फुग्गा ला उहीच मेर मढ़ा देथे, काबर कि ए फुग्गा हा गोलू बर अब साधारण हो जाय रथे। त संगी हो, हमर ए शरीर तको हा खाली फुग्गा असन हरे। हमन कतेक दूरिहा जाबो, कतेक ऊंचा उड़बो, ए बात एमा निर्भर करथे कि हमर अंदर कतेक आगे बढ़े के चाहत हे, हमन कतका प्रेरित हन। हमर अंदर तको दू किसम के हवा भरे जा सकथे, एक अपन लक्ष्य म आगे बढ़े के, त दूसर अइसने तइसने जीवन जिए के। हालत हमर तको ओ दूनों फुग्गा जइसन ही हे। यदि हमर अंदर कोई खास गुण होही, त हमन अपन जिनगी म बड़ ऊपर पहुंच सकथन, नइ तो एक ठन जानवर जइसे अपन जिनगी ला बितावत एक दिन मर तको जबो। आशा करथंव, ए कहानी ह हमर अंदर म लुकाए हमर ओ विशेषता ला जगाही अउ ऊंचाई म ले जाए बर हमन ला जरूर प्रेरित करही। धन्यवाद। जय जोहार।